छत्तीसगढ़ी लोक गायिका कंचन जोशी ला लेके एक सुग्घर खबर आगू आहे। संगवारी हो, आप मन सोचत होहू कि मैं ओकर नवा एल्बम के बारे म आप मन ला बताहूँ, त अइसन बिल्कुल नहीं। कंचन जोशी के बारे म जोन फोटो वीडियो वायरल होथे, सुनकर आप मन भी गदगद हो जाहू। दरअसल बात ये हे कि कंचन जोशी हा अब अपन नवा जिंदगी के शुरुआत करत हे। ओखर फलदान के फोटो अउ वीडियो सोशल मीडिया म वायरल होए, जेखर बाद से कंचन जोशी ला लगातार बधाई के संदेश मिलत हे अउ हमू ह ओखर नवा जीवन के शुरुआत के गाड़ा अकन बधाई देवत हन। तो संगवारी हो, मैं आज आप मन ला बताहूँ कि ओखर जीवन साथी कोन हरे अउ कहाँ कब से ये मया के कहानी शुरू होइस हेवे अउ कैसे ये शादी के बंधन म बंधने वाला हे। तो चलो आप मन ला बताथों, शुरू करथों। छत्तीसगढ़ी लोक गायिका कंचन जोशी हा झटकुन बिहाव के बंधन म बंधने वाला हे। जम्मो छत्तीसगढ़िया मन ला ये जानकर अड़बड़ खुशी होही कि कंचन के फलदान के कार्यक्रम हो गे हे, जेखर बाद कंचन के सुग्घर फोटो अउ वीडियो सोशल मीडिया म भक्कम वायरल होवत हे। लोगन मन हा बधाई अउ मंगल कामना करत हुए नइ थकत हे। त कंचन के जीवन साथी कोन हरे, ये आप मन ला मैं बतावत हौं। लोक गायिका कंचन जोशी हा इही फरवरी के महीना म फलदान के बाद एक फोटो सोशल मीडिया म बगरइस हे। एखर बाद लोगन मन के भक्कम बधाई संदेश देना शुरू हो गे। बता दौं कि कंचन हा रायपुर के रहइया उपमन्यु ठाकुर के संग सात फेरा लिही। दूनों झन हा संगे संग पढ़ाई करे हे, कॉलेज म अच्छा दोस्त रहिस हे। अब दूनों झन नवा जिंदगी के शुरुआत करत हे। उपमन्यु हा बतइस हे कि मोला अंतस से ये आभास हो गे रिहिस हे कि हमन दूनों झन हा एक दूसरा ला मया करथन। फिर मैं कई बार बोले के कोशिश घलोक करे हूँ। जब सामने नइ बोल सकेंव, तब फोन म मया के बात ला आगू रखेंव। तब वो समय कंचन हा कुछ नइ बोलिस हे। फिर दूसरा दिन मोर मया ला स्वीकार कर लिस हे। अउ अब दूनों झन सगाई कर लोगन मन ला खुशखबरी दे हन। संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। मिलथों अउ नवा वीडियो के संग, अउ नवा कलाकार के संग। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।